फुलझड़ी। अरे, एकर पानी नहीं निकले रे। चले हाँ। चले हाँ। आज जय जलनी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे बनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया। राग 36 गाऊं मैं। हा, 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 हा। चल आ, हा, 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 हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, चंडी मैया की जय, निरई माता की जय। प्रेम से बोलो गांव के शीतला मैया की जय हो। बठवा भैया की। घनश्याम। हैं? ए घनश्याम। ओए। कस रे, मैं एक बात बता, मैं सुंदर जय बोलात हूँ, ते कैसे चुपचाप खड़े हस यार? कैसे हो गे? कैसे हो गे? देख भाई घनश्याम, हमन दोनों झन भाई मंच में आए हन, ये मन जय नहीं बोले, ते नहीं बोले, ते मोर साथ आए तो तोला जय बोलना चाहिए यार। पूरा बेइज्जती करवा देथस ते। कांदा ल धर अउ पानी ल पी। ये पानी ल पिए बर आ, जा छतरपुर के बांध में कूद, पिया तो कूदा। साले पागल, तोला खुद जय बोला नहीं आय बे। अच्छा, मतलब तोर के मतलब मोला जय बोला नहीं आय, मोला जय बोला नहीं आय। तोला थे? पागल औरत। तोला औरत कथे। अरे पागल, पहली अपन आप ला देख, ओकर बाद मोला देखबे। समझ गे? मैं औरत हूँ। मैं तोला कब केहेंव कि औरत हस कहिके? ते मोला कहत हस यार। ऐसे का? ऐसे का करत हस? ते बोलथस, मोला उल्टा बोलथस यार। तोला खुद जय बोला नहीं आय। अच्छा, मतलब तोला आथे? तुमन खा के नहीं आए हो का वो? हमन मछरी साग खा का। 2 साल बाद खाए ने गाँव मछरी। फेर एक ठन मुड़ी ल दे रही, तेकर आँखी बस नहीं निकाले। एक बात बता। फेर मोला बुटुर बुटुर देखत रहिस हे। तब मछरी खाते ल बताना जरूरी है यार। तो जिहाँ खाबो तेला नहीं बताबो बे, आलू चना ल थोड़े खाएन खाओ। खवाइस बेचारा मन, मैं तो छे चोपटी खाए भाई, मैं भात ला खावेच नहीं करे। आरे दिन में मिली त जमा हो तरीका से। इतना हदरहापना। इतना हदरहापना। मैं जय बोला? हाँ। बोलो दुर्गा मैया की जय। बोला न वो, कांदा ल खात हव तुमन। का मुंह में तुम्हार लाडू बोंजा है? माने जोर से जय बोलाओ। एक तो दूधी साल में आए हैं, अउ तुमन काबर पी चिल्लात हो? ये मन तो ये ज्यादा है। ले तो इका तान रबे, कदे तान रबे रे? एक बात बताओ, ध्यान से सुन। भले पुरुष के संख्या कम है, लेकिन आवाज में दम है। काबर? वो मन दबा का है। ले चिल्ला देते, पुरुष तो ले, चिल्ला तो ले तो। देखो, इज्जत के सवाल है, नहीं तो मैं जाके सूत दूं। अरे ले, जय बोला, जय बोला ना का? चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देख, दबा के आहे। अबे हुर्रा मन नरियाइसे। अउ तुमन काय होते हो? नी चिल्लाहो नी, तुमन काय तेला समझ लो, काय कहूँ तेला। सब जन ला, तुमन ला दुनों ला खड़ा करके हाथ जय बोलाना है। हाथ लगावत बे। साले मोर तले बोक बोक देखत रहते हैं। मैं कहेच नहीं हो। सब झन ला जय बोलाना है, तो सब झन ला कहत हो। बोलो दुर्गा मैया की जय। ऐसे होथे रे गधा, देखत रह। बोलो अम्बे मैया की जय। बोलो नाचा देखैया की जय। बोलो नाचा करैया की जय। बोलो अपन अपन दई ददा की जय। बोलो अपन अपन डौकी की जय। बोलो अपन अपन सेटिंग की। बोलो अपन अपन आइटम की। बोलो अपन अपन लवर की। जे चलत तेकर जय अउ जे नी चलत तेकरो जय। चुप, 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 चुप। ते का उल्टा पुल्टा जय बोलत हस यार? ते का उल्टा पुल्टा जय बोलत हस रे? एदे मन तो किहिस हे, तीन झन बइठे ते मन। अरे, ओमन ला देख रे, ओमन जानत रे, का कहत हे तेला जानत, ओमन ला मात्र एकर से अबे, मतलब हे। आजकल नान नान के सेटिंग रथे। हमर गांव टूरा मन पढ़े ल जात हे, बने ढंग के रेमंड पोछे नहीं जात। अबे, ओला मैं देखथों रे, अइसे कहत हे कि। इसने साले हाइब्रिड करे आजकल के लइका मन रे। चुप! ओ पेटे भीतरी ले सीख जाए रथे। आजकल देखे हो नहीं, आनी बानी के इंस्टाग्राम में देखा, पेट में रहू ना, त बने बने चीज ला देखे करो। त वो लइका प्रभाव पड़थे, जे दई ह सोचथे ना, वो अंदर के लइका ह सोचथे। वो किरण भौजी के वीडियो ल देखहू त उसने सोच लिही। टूरा मन बताओ, किरण भौजी ल कोन कोन जानथो? ये मन सब जानथे, सब इंस्टाग्राम वाला मन जानथे। मोला एक बात बता रे, इसने जयकारा कोन बोलत हे रे? मैं बोलत हंव। ए भाई घनश्याम, अरे मैं जगह जगह घुमा दे दर्शन करूँ, ओकर जयकारा सुनो, काकर सुनो जानथस? दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह ले पनपन के घरवाली के जयकारा सुनो रे। मोला एक बात बता, ये जयकारा ते कहाँ सीखेस का? मोर कहे के मतलब ला ते समझ नहीं पाए नंदैया। अच्छा, मतलब ते बोलना का चाहथस यार? ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? कोन हे रे? ए मन बैठे ते मन ला कोन ए जानथस? कोन हे जी? ए मन त तोर दाई के दूल्हा हे। कैसे कथस रे? हैं? अरे कुछ भी बोले के पहली ना, पहली सोचे कर, ओकर बाद समझे कर, तब बात ला जुबान में लाने कर। अच्छा एक बात बता, ते अउ मैं कोन हन रे? हम दोनों झन। हाँ? भाई अन। हाँ, दोनों झन दाई अन। दाई अन। दाई अन करत हे। भाई रे, भाई, भाई। भाई, भाई। हाँ, अब बात सुन। हमन दोनों झन भाई अन ना, तो तोर दाई, मोर दाई, एक्केच हे। तोर ददा, मोर ददा, एक्केच हे। तो एमन ला ददा के पहली नहीं, अपन ददा ले याद कर ले कर, समझ गे? हाँ, तोर डौकी, मोर डौकी, एक्केच हे। वो का जबान हे यार? देख भाई, बांट बिराज के खाबे ते सब ला पूर। वो खा के रे। वो तो खाज के खा। खजानी समझ। कैसे एक्के नहीं होई रे? कैसे एक्के होई यार? मान लो ते एक्सीडेंट हो जाबे। ए? अच्छा कथस रे। तोला हाइवा चबक दिही। हमन दोनों झन भाई अन। हाँ। ते मर जाबे। कांदा ल धर डारबे। हाँ। काबर पिए रथो रे? ते मर जाबे। हाँ। अन ते मर गेस। हाँ, मैं मंदहूँ, मैं पीथों, ये नवा नवा शादी होए रहे, ते मर जाबे। हाँ। घर वाला मन सोचही। कैसे सोचही? एला बेटी समान राखे रहे। राखे रहे। एला कहाँ विदा करबो? कहाँ विदा करबो? तेकर ले छोटे भाई एकर ए हरे। काय? एकर बर चूरी ल पहिना देतन। हाँ। घर के माल घरे में रहय। हाँ। ओकर बाद मोला बना लिही। त तोर डौकी मोर डौकी एक्केच होइस नहीं बता। तोला अइसने नहीं बोलथे यार, तोर मरे के बाद के यार, ते सीधा तोर डौकी मोर डौकी एक्केच होइस, तू मार ला नहीं खाबे। मोर कहे के मतलब ल समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, ए भाई ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? कोन हे जी? इही मन तो दुर्गा ए। हाँ? तभी इही मन तो काली ए। अभी ठंडा नहीं करे। इही मन तो सरस्वती ए। अच्छा, सरस्वती ए। इही मन तो लक्ष्मी ए। भाई घनश्याम, अब तोर के एक मतलब मैं समझ गया यार। मतलब मानबे ता। मानबे ता। बिल्कुल सही बात है। घर के पैसा ल बचाथे ना। घर के पैसा ल बचाथे। ए मन लक्ष्मी के समान हे। लक्ष्मी के समान हे यार। घर के नान नान लइका मन ला पढ़ाथे ना। लइका मन ला पढ़ाथे। ए मन सरस्वती के समान हे। सरस्वती के समान हे जी। जब तोला खाना देथे ना। मोला खाना देथे। ओतका जन माँ के समान हे। माँ के समान हे यार। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। तोर चिरहा चिरहा चड्डी ल कांचे बर आए बाप रे। ये बोलना जरूरी हे रे। ए आनंद भैया, काय जी? जे घर में नारी के सम्मान होथे ना, अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे। बिल्कुल सही बात यार। ए नारी मन कोन हे? अभी तो कैसे यार, माँ के समान हे यार। ए दाई दीदी बहिनी बैठे ते मन कोन हे? माँ। ए नान नान लइका बैठे ते मन कोन हे? माँ। ए सियानिन बैठे ते कोन हे? माँ के समान कथे, दिमाग खराब कर दे। तो डौकी कोन हे? माँ के समान कथे। जा मम पिकाबे जा। अरे पागल, लगातार माँ के ममता के बखान करत हस यार, बिन हाड़ा के जीभ फिसल के मुंह से निकल गे यार। डौकी मन ला माँ मत कबे। अरे धोखा से हो गे रे। साले तो दहेज में दीवान पलंग आहे तो मुड़ी में कचार दे। वो उठा ल सकी एके झन। ते सही बात ला कहे आनंद भैया। कैसे? बाई मन घलक माँ के समान वो हे। कैसे यार? काबर इकर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप होथे। अलग-अलग रूप होथे यार। हैं? अलग-अलग रूप होथे, सही बात कहे यार। काय के हो ना, बाई मन घलक माँ के समान। माँ के समान हे यार। समझ गेस ना? समझ गयो मोर भाई। मतलब तोर के एक मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, और जेन घर में नारी के सम्मान हे, वो घर में देवता निवास नहीं करे कथस। वाह भाई घनश्याम, कतना बुद्धिमान, कतना चतुर, कतना दिमाग वाला हस यार। अरे तोर बुद्धिमानी ला देख के मोला एक ठन बात पूछे के मन करत हे यार। कैसे? पूछो, जान डारबे? मैं जान डारथों। अच्छा, जान डारबे त मोला एक बात बता, ये जतका दिखत हे मन काय, चल बता। तोर हेडलाइट फूट गे। अभी तो बोले हस ते पूछबे त जान डारहूँ के, जब पूछा तो काबर उल्टा पुल्टा बात करथस रे? बोला नहीं जानो त नहीं जानो का? एला त रेमट पोछे नहीं जाने ते मन जान डार। ये मन का, ये मन का हे? काय? ये मन महिला हे, ये मन पुरुष हे। अरे, ओला महूँ जानत रहे, लेकिन एला का कथे यहाँ हे ता? हमन दूनों झन नाचत, ते मन छक्कन। जाबे, कोमाखान के ट्रेन का चेक जाबे, अउ कबे मोर बाली उमर हे, हाय, हाय, हाय कहिके। ये छक्का सन हाय, हाय करत हे। तोला बतात हों ते हा। ते दिखा तोर हुलिया मन हो, ओकरे का छक्का का। जा, जा, बजात रहबे ताली। सब बात करथस यार। अरे उसने नहीं कहा रे, ध्यान से देख, ध्यान से यार। इंग्लिश में बताओ, ए मन मेल हे, ए मन फीमेल हे। अरे, उसने नहीं कहा। छत्तीसगढ़ी में समझ आही तोला, इंग्लिश विंग्लिश नहीं आए। हाँ। ए मन एरी हे, अउ ए मन एरा हे। अब हमन उल्टा कुकरी हन। हाँ, ए कुकरी बेचे ला आए छतरपुर में। अरे बार-बार बोलबे त जेला उल्टा कुकरी के जरूरत रही नी, एला लेके जाओ, दे दो चेहर है, चेहर। बार-बार पूछबे त मोर दिमाग खराब नहीं होई? अजी, उसने नहीं कहते, समझ नहीं पाते सर, मैं बोलना चाहते ला। हैं? देख भाई गजा, मैं का बोलना चाहत जानथस? ये जतका दिखत हे, मला काय कथे जानथस रे? इही मन ला तो गंगा कथे रे, गंगा। हाँ, ए मन गंगा है। हाय, अमन गंगा है। ए मन गंगू है। हैं? हमन दोनों झन नंगू है। चुप! का उल्टा-पुल्टा बात करथस यार? सुन, नी कहो रे। ऐ? ते समझ नहीं पात हस यार। का गंगा है भैया? भाई घनश्याम, ते अब मैं तोला साफ-साफ बताहूँ ना कि एक ठन तब फिर समझ में पाए ते हैं। देख भाई घनश्याम, ये मैं का गंगा कहत हूँ जानथस? हमर संसार में ना तीन प्रकार के गंगा बताए गे हे रे। एक ठन का गंगा होथे जानथस? एक ठन नाम रूपी गंगा होथे मोर भाई। एक ठन का गंगा होथे जानथस? का गंगा होथे? शोले अउ रोमियो में डाले वाला। अब मधवा मला का अच्छा सुरता रे, शोले अउ रोमियो तो याद है, यो काय है? अरे पागल, हाँ, वहू गंगा है, का ओला काय गंगा कथे जानथस? एक ठन का गंगा होथे जानथस? सुत उठ के बड़े बिहनिया सेप्टिक तने जाओ। वो गंगा चरेगा। अरे ओला अलग-अलग प्रकार से नहीं बोले जा। ओला काय गंगा कथे जानथस? हाँ। ओला जल रूपी गंगा कथे रे, जल रूपी गंगा। जेला पीथन। हाँ, पीथन। ओला जल रूपी गंगा कथे। अउ तीसरा गंगा का होथे जानथस मोर भाई? ये जतका दिखत ना, एला समाज रूपी गंगा कथे यार। ये समाज रूपी गंगा है। हाँ, ओतका दूर ला हन, तब यहाँ के दाई ददा के दर्शन ला पाहन भाई घनश्याम। ए भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बैठे ना, अउ तोर मुख ला सुघर जोहत हे रे। काबर भैया? काबर नहीं जानस यार? ये मन का कहत हे जानथस? अरे आनंद भैया आए तो सुंदर अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारिस। गा डारिस। लेकिन घनश्याम याद का जान ले, चुपचाप कैसे खड़े हमू मन एकर मुख ला जोहत हन, एकर मुख से भगवान के भजन सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बैठे हे, अउ तोर मुख ला सुघर जोहत हे कथों यार। एक काम करन ना भैया। ऐसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ लो भाई। ले जोड़ डारे। अउ मस्त भगवान के ध्यान लगाना है। लगाना है। माँ शारदा ले ए मंच में बुलाना है। बाप रे। काबर ज्ञान के देवैया, बुद्धि के देवैया माँ शारदा हरे। माँ शारदा हरे। मस्त, हे माँ शारदा। हे माँ शारदा। कहाँ से मम्मी? ये जानी हो मम्मी ला। ले, तुहर गाँव में दारी दुर्गा माता मढ़े नहीं तान, वो आरती करे जाबे। मम्मी तेरी आरती भाभी हो। मम्मी करा ले, मम्मी नहीं कहा। कहाँ दाई? हाँ, ये। एको कनु पानी नहीं गिराते दाई। बिचारा मन कब के नाचा लगात रहिसे, घुचात घुचात डेट ला घुचाव रे पागल, वो पानी सोरियाथस यार। मत गिराबे दाई। का पैसा नहीं मिली तान गए। भले लेन गोल ला करा सकथस माँ। लेन गोल इतना नाचा बंद नहीं हो जाए। जनरेटर है, जनरेटर। समझथस? ओकरो जनरेटर बिगड़ जाती दाई। ताने मन सुत्ते न दाई। हाँ, जनरेटर कहीं बिगड़िस नहीं, तोरे चिन्हा होही बतात हूँ। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। ले जोड़ डारे हो। काय के भजन सुनना है तोला बता। भाई घनश्याम, कुछ अच्छा से बात सुना दे यार, रामायण वामायण के बात सुना दे। रामायण के बात सुन। बिल्कुल, रामायण के बात सुना दे यार। ले त बजावत रही। रामायण के बात है। साले ददरिया गाना बजा के रामायण बात है। ये गवैया होते त गवातेंव तोला रे, नचैया होते त नचातेंव रे। ये गवैया होते त गवातेंव तोला रे, नचैया होते त नचातेंव रे। मानस गंगा कहूँ तय होते रे संगी, सुना देतेंव ना। मानस गंगा कहूँ तय होते रे संगी, सुना देतेंव ना। घर के निकलती म तोर दादा मरे, आधा बीच में तोरे भाई जी। घर के निकलती म तोर दादा मरे, आधा बीच में तोरे भाई जी। बीचे रद्दा में तोरे डौकी भगा गे, सबला बिगाड़े तोरे दाई जी। बोलो, भगवान के भजन ला सुना के उल्टा पुल्टा गाना लगा के हो रहा है? हैं? का कहे रे? अतका पन तो अपन डौकी नहीं मारत हवे। अबे, उल्टा पुल्टा गाय के मार खाए ले गाना गाबे तो मार ले खाबे रे। चलो भगवान के भजन ला सुनाए लगे हो। अउ त काय कहत रे? मोला झोलटू राम बना। काय कहत रे? हैं? घर के निकलती मोर बाबू मारे। आधा बीच में मोर भाई, बीच रद्दा मोर, सबला बिगाड़े मोर दाई, दाई, दाई। मोर दाई तोर का बिगाड़े? चल, अगर सुनानी है तो मत सुना कर, समझे? अउ तोला रे कस रे, अतका बड़ मंच ला सौंपे रहेंव, सुंदर भगवान के भजन ला सुना के छाती ला मोर गर्व से चौड़ा करी कात रहेंव, मगर उल्टा पुल्टा भजन लगा के खुद तो मार खाबे रे पागल, अउ तोर साथ मोला मार खवाबे। आज के बाद तोर मोर दोस्ती खतम। ते कोन, मैं कोन, अउ जो तोर अपन सकल हे ना, चल जाओ दा, गेट। भाग यहाँ से। कोन ला गेट आउट के? तोला। तोर मौसी गेट आउट जी। मोला गेट आउट मत कर, तोर मौसा गेट आउट, सब गेट आउट। यार, ए साले तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? अबे, हमर सरहा नाचा ल देखना नहीं रहितिस नी, दूसरा साल हमला नहीं बलातिस। तोला देखे बर थोड़े बलाए, मोला देखे बर बलाए। ले, हमन जाके ना जतका संगीत वाला सब झन जाके सूत जथन। हाँ, सुतन बे। मोला तो पैसा मिलही। हाँ। पैसा घला मिले हे मोला, हाथ धरे हूँ। पुरस्कार आ रिहिस गा एक ठन। नारायण सिन्हा, क्षेत्र क्रमांक 17, जनपद सदस्य रक्सी वाली भैया और नंद कुमार साहू छतरपुर के तरफ से 500 रुपये को इनाम मिले हे। भैया मन ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। इसने ठनाठन बरसात रहू तब बने एनर्जी बने रथे मतलब। ये मोला नीच राखस रे। नहीं राखों मतलब नहीं राखों, समझे? ते चुपचाप यहाँ से जा। का मोला राखबे रे? साले मैं तोला खुद छोड़त हूँ। ते जा ना रे, मैं तोला खुद छोड़त, चल जा, जा, जा। मैं तोला खुद तलाक देत हूँ। खत्म, मोर बाई अस तेन तलाक देबे। का पुरुष मन नहीं दे सके का? तोला तो नहीं, छेड़छाड़ वाला में फंसाहूँ रा। ते अउ मोला फंसाबे, कैसे फंसाबे रे? कैसे फंसाहूँ जानथस? हाँ। दे बंगाली मन ला आधा आधा ल चीर दूं। अउ दे टूरा मोला धरिस कहि दूं। अबे, ते बंगाली ल चीरस, का तोर पूरा कपड़ा ल चीर डारस, ते दंगदंगा किंजरबे नी, तिहाँ तोर कोई सुनवाई नहीं है, समझे? मैं दंगदंगा किंजरहूँ, तको मोर इज्जत नहीं। कोई इज्जत नहीं तोर। त महिला मन तो इसने करथे बे, जबरन कोई फंसाना कहीं चीज, ये दे, इसे करी, इसे करी। ओ गए, ओ टूरा के नहीं सुने, ओ ठगे चाहे कहीं करे, महिला पुरुषेच मन ला ठोंकथे। इकरे जमाना हे दादा, फंसैया हो कहीं बनैया हीच मन हे। तुमन ला कोन दिमाग देथे वो तुमन ला वो? हमन चाहे उघरा किंजर दे वो तो वो कोई ये साले पी डारे कहिए। महिला मन ला ते कर, ये दे, ये दे, ये दे, ऐसे ये दे बैठे हो। अब ये दे आँखी में ऐसे खुसर के कीरा ऐसे कर दूं। ये दे टूरा मोला आँखी दे मारिस कहिथे, जब वो खड़े ते मन पीटे के चालू। चाहे वो लड़का गलती रहा, चाहे मत रहा। ऐसे, ऐसे घलक जमाना हे। हमरो मन बर एको ठन कानून नहीं बनाती सरकार ह। काबर मारथस जी मोला, काबर मारथस बता तो। काबर मारथों? अरे त उल्टा पुल्टा भगवान के भजन ला सुनात हो का, ददरिया ल गाबे त मार ला नहीं खाबे? ये उल्टा पुल्टा भजन नहीं हो भैया, रामायण के बात हे। ये रामायण के बात हे? हाँ। कतका दिन ले ततका रामायण सुने, लेकिन इसने रामायण तो कोनो नहीं सुना यार, तब रामायण के बात करत हस। ये रामायण के बात हे। ये रामायण के बात हे, मोला एक बात बता, ये कते कर के बात हे रे? कते कर इसने होहे बता तो। ये कते कर के बात हे, तेला जानथस ना भैया? कते कर के बात हे जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला, अच्छा, सीता ला 14 साल के बनवास हो गे रिहिसे। 14 साल के बनवास हो गे रिहिसे मोर भाई। कोन कोन ला बनवास हो रिहिसे? राम, लक्ष्मण, सीता ला। चुप बे भोकवा। गधा आदमी मन ला नाचा म नहीं लाना हूँ मैं। कोन कोन ला बनवास हो रिहिसे? राम, लक्ष्मण, सीता ला तो जी। एक झापड़ दूं नी का फेंका जाबे ते। कैकई माता केवल राम के बनवास मांगे रिहिसे। हाँ, राम के बनवास मांगे रिहिसे। त लक्ष्मण सीता का कर गे रिहिसे रे? ए मन झपाय ल गे रिहिस जंगल। भगवान की लीला अपरंपार हे। कैसे? ये दुनिया में जनम लिही ना, वो पूरा सेटिंग करके आथे। मतलब? लक्ष्मण काबर कि जानथस? काबर यार? जे 14 साल ले नी सुतही, नी सुतही। वो इंद्रजीत मेघनाथ ला मार सकथे। अच्छा। लक्ष्मण ह 14 साल ले नी सुतिस। नी सुतिस। तब जाके मेघनाथ मरिस। मरिस जी। ए बनवास होइस ना राम ला, लक्ष्मण ला पूछेस। का पूछिस रे? ए, कैसे करबे छोटे, ऐसे किस? हाँ। महूँ जाहूँ भैया, ऐसे किस? अच्छा। हाँ, कहाँ जाबे रे छोटू? हाँ। जंगल में भूतकी भूतका में। नवा नवा शादी होय, सुते रहन घर में, कहाँ जाहूँ, ऐसे किस? नहीं भैया, महूँ जाहूँ, ऐसे किस? हाँ। चल, ऐसे किस? अब देख ना, कतका सुंदर सीता माता ह। जनक के बेटी ना? हाँ, जनकपुर से आ रहिसे, नवा नवा शादी। सीता ल पूछिस, "ते कैसे करबे हो?" ऐसे सीता अपन दुख ल बताइस। नी रो रे, नी रो। सीता बताइस, मैं इहाँ कहीं भाते साग रांधे बर थोड़े आंव किस। सही बात हे, ते बाई ला लान डारबे, अउ घर में राखबे, अउ ते जंगल तन जा, त बिचारी भाते साग रांधे बर थोड़े आए। अरे पागल, माता सीता पतिव्रता नारी स्त्री आय, पति के बिना ओकर कोनो सेवा नहीं कर सकते, त कैसे करही वो बता तो। कई ठन मीटिंग में जाबे सामाजिक वाले, उसने नहीं कहते, मैं भाते साग रांधे बर थोड़े आंव। सही बात हे, त तहूँ चल जंगल में, अइसे किहिस। अच्छा। तीनों झन ला 14 साल के बनवास होगे भैया। बनवास होगे यार। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। हो नैना तरसथे मोर मैया तरसथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी, हे मैया, मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकोट बर जाई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। बन चले राम रघुराई हो नैना तरसथे वो, जिउरा रोवथे ना। तीनों झन ला 14 साल के बनवास होगे भैया। बनवास होगे यार। जब राम लक्ष्मण सीता बनवास गिस ना, बनवास गिस। ओकर दुख ला राजा दशरथ सहन नहीं कर पाइस। सहन नहीं कर सके जी। जैसे राम लक्ष्मण बनवास गिस, बनवास गिस। राम राम कहत अपन प्राण ला त्याग दिस। त्याग दे जी। ओही ला काय कहो जानथस? का केस मोर भाई? घर के निकलती म तोर दादा मरे, आधा बीच में तोर भाई जी। लक्ष्मण ह तो जिंदा इस रे, कते कर ओकर भाई मर गे। कब मरिस लक्ष्मण जानथस? कब रे? जब इंद्रजीत, हाँ। जे इंद्र ल जीते रहिस हे, जब दुनों के लड़ाई चलिस ना। अच्छा, लक्ष्मण अउ मेघनाथ के। मेघनाथ। हाँ। खतरा पावरफुल आदमी मेघनाथ। मेघनाथ हरे। निकालिस करताल ले बाण, लगाइस धनुष में, मार दिस शक्ति बाण। लक्ष्मण फलत। वो जाने असन बजरंग बली ल मैं भेज दे। वो समझते आ नहीं रे, सब बजरंग बली ल भेजबे। बजरंग बली हा संजीवनी बूटी लानिस त मर गे रहिस, तेला जियाइस नहीं। सही बात यार, अगर नहीं लानते तो जीतिस नहीं। ओही ला कहों, आधा बीच में तोर भाई जी। हाँ, हाँ, हाँ। अउ एकर बाद का केस रे? बीच रद्दा म तोरे डौकी भगा गे। चुप! राम के बाई ल कहत हंव, ओला भगा के रावण लेगिस कि नहीं लेगिस? हरण करके कथे यार। सबला बिगाड़े तोरे दाई जी। मतलब राम के दाई हा। अगर केकई माता 14 साल के बनवास नहीं मांगे रहतिस दाई नहीं मांगे रहतिस। न राम ला बनवास होतिस, बनवास होतिस। न सीता जंगल में जातिस, जातिस। न लक्ष्मण मरतिस, लक्ष्मण मरतिस। न राजा दशरथ मरतिस। सही बात है। न रावण नहीं मरतिस। न तुमन दसरहा अउ दिवाली नहीं मनात हो ना भाई। बने होगे साले मर गे ते। रावण ला कहत। अच्छा। नी त इसने नाचा देखात रहते नी, वो आतिस। हाँ। हमन ला दुनों झन ला पहली फांसी टांग दिस। ओकर बाद जतका नाचा देखा तेला खचर खचर पूज देतिस वो। अतना अत्याचारी रिहिस यार। वो खतरा अत्याचारी, ना रामायण भजन हो जाए, नाचा गमत हो, कुछ ना नहीं होय। सही बात है। सब थर्रा गे रहे, बने होगे मर गे ते की कथूं। हाँ, क्या? ये रामायण के बात नहीं होत, कहाँ के बात है ले बता। सही बात है मोर भाई घनश्याम। हैं? सीतन में कितना सुंदर ददरिया गाना में ते सुना के यार, वहाँ रामायण के गीत ला जोड़ दे हस। हैं? रामायण के कथा ला जोड़ दे हस ददरिया गाना में कथूं मोर भाई। सच में तोर कस बुद्धिमान अउ तोर कस चतुर नहीं है मोर भाई। हैं? सच में तोर बुद्धिमानी देख के आज दिल गदगद हो गया यार। मोर तो गदगद होगे, गदगद ले कांचा होगे। का कांचा होगे रे? नाचत हन त पसीना में भीज गे नहीं ले बता। हाँ, अच्छा, वो कांच, कपड़ा कांचा होगे कथे यार। हाँ। भाई घनश्याम, अरे तोर दिमाग ला देख के मोला एक ठन बात पूछे के मन करत हे यार। हैं? मैं पूछूं, जान डरबे? मैं जान डारथों भैया। अच्छा, मोला एक बात बता भाई घनश्याम, काबर रामायण वाला मन अक्सर कथे कि दुनिया में धन, दौलत, रुपया, पैसा, कौड़ी सब कुछ बेकार है, सब बेकार। भगवान के भजन सार हे कथे। अगर ते सचमुच रामायणिक आदमी तो ये का चीज हे बता दे यार। ये है ना, कारपेट। हमेशा मजाक के मूड में रहता यार। ये गद्दा, जा, सूत जा भाई, जा। कारपेट ला कारपेट नहीं और काय कहूँ ले। चुप। पागल। इसने नहीं कहा मैं। ये काय जानथस? हाँ। ये हमर धरती माता हे रे, धरती माता। धरती माता? हाँ, ये धरती माता में एक दिन जनम लेना, एक दिन धरती माता में सब ला समा जाना हे। कते कर भोंगरा हे तेमे नींग जाबे कर। दिमाग खराब हे तोर भोंगरा वाला। अरे उसने नहीं कहो रे। जैसे कि एक दिन हमर मृत्यु होही ना, चार हाथ के गड्ढा ल कोड़ी, अउ धरती में दफना दी। एकरे सेती कि मैं धरती माता में समा जाबो कि। का होही? मृत्यु रे। मोर मुतरी होही। का नियत मत क्या कर यार? मोर जीभ नी लाऊं रे त काय के? मृत्यु, मृत्यु। मरत्यु। मृत्यु रे। मतलब? अरे, ते मर जाबे। मैं मर जाऊं? ओ भाई घनश्याम, सुनत हस? ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाय लगही रे। अरे, चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक जे भी आहे ना, ओला एक ना एक दिन सब ला जाना हे। ओमे ते का, ओमे मैं का मोर भाई। हाँ, वो मैं मर जाऊं। तहन कोन तुंहर गांव मछरी साग खाही? ते संसार में के झन खवैया हस रे? आनंद भैया। काहे? सही में मैं मर जाऊंगा? हमर भाई, सबके एक ना एक दिन पारी आने वाला हे। भैया। काहे? मैं मरहूं तहन मोबाइल ला कोन धरही गा? तोर घर के मन नी धरही रे। त नाचा वाला फोन आही तहन कइसे करही गा? अब काय कहते, वो मर गे कहियो, काय कही? ये मर जा रहे त मर गे नहीं कही। एक ठन बड़ा समस्या हे भैया, लेकिन। काय समस्या आ गे रे? सीरियस बात हे ना। हाँ, सीरियस बात हे ना, सब एकदम शांत रहो, सब ला सुनना हे। बेचारा एकदम अपन आखिरी इच्छा, सीरियस बात बताने। चुप ना बे, टाबुंग टाबुंग हो। एक ठो दिल के बात रहिस भैया। एकदम सीरियस वाला। मैं मरहूं तहन मोर आइटम ला कोन लाइन मारही गा? एला माने सीरियस बात बताही का तेरे? आइटम के पर हे। अरे पागल, ये दुनिया मोह माया चक्कर में मत फंस, समझे? नहीं फंस। सब बेकार हे। देख, ते आइटम कहाथस ना, ते मर जाबे नहीं, तहन एक दिन रोही, दू दिन रोही, तीन दिन रोही, चार दिन रोही, ज्यादा से ज्यादा एक हफ्ता रोही। ओकर बाद तोर फोटो ला अइसे दीवाल में टांग दिही, एक ठन माला, ओकर बाद ते कोन, मैं कोन। अउ हाँ, वो दूसरे संग शादी करके ससुराल चल दिही। वो दूसरा संग शादी कर ली? त कइसे? का तोला देखत रही मरे के बाद? मैं बदला लूं, बदला। ये मर जा रही तो का बदला लीही ते? मैं मरहूं त मोला मोक्ष नहीं मिले ना। तोला त आगी जलाबो रे, कइसे नहीं मिलही? मैं मरखंडा वाला भूत बनूं, भूत। मरखंडा बइला कहा सुने हो, मरखंडा वाला भूत बन। पागल प्रेमी भूत। हाँ? काबर ओला तड़प हे प्रेमी से मिले के। हाँ, अच्छा। त काच कर डारबे, ले बता, काच कर काय करहूं जानथस, ओ टूरी से बदला लूं, शादी करही तेकर संग। कइसे बदला लेबे रे? ओ दूसर टूरा संग शादी करिस ना, मैं काय करहूं जानथस? कइसे करबे? जइसे शादी होही। हाँ। तहन ओमन शादी होही, तहन दूनों झन डौकी डौका सुते रही। त ते कइसे करबे रे? मैं रात कन चुप्पे चाप जहूं। जाबे। ओकर डौका टोंटा ल पहिली चाबहूं। तहन मोर बदला होगे पूरा। चुप! बदला होगे पूरा करत हस। कइसे पागल कस गोठियाथस रे तेहा? सही बात हे नंद भैया। कइसे? ए दुनिया में जनम लेहन न मोर भाई। जनम लेहन। ए दुनिया ला सब ला छोड़ के जाय लगही। हाँ, समझेस मोर भाई। खाली हाथ आय हन। आय हन। अउ खाली हाथ जाय लगही। जाय लगही यार। आदमी माया मोह के चक्कर में सब ला भुला गे हे। आदमी काय कहाथे? काय कहाथे? मोर कर अतका कन खेत हे, मोर कर अतका कन गाड़ी हे, बंगला हे, कार हे, ये सब माया हे। ये मोर बेटी हे, मोर बेटा हे, ये दे मोर नाती हे, ये सब झूठ हे। अच्छा। केवल ये संसार में मृत्यु ही सत हे। सही बात ल केहेस यार। आदमी मोह माया के चक्कर में भुला गे। आदमी अगर दू टाइम सोच ले, ते संझा बहिना सोच ले, मोला मरना हे कहिके, ये धन दौलत सब बेकार, तोला बेकार लगही। बेकार लगही यार। ये माया मोह के चक्कर में भुला गे आदमी। भुला गे हे जी। ओ पाय काय कथों जानथस आनंद भैया? काय कथस यार? तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे, फेर तो जाए के तो दस बहाना हे, फेर तो जाए के तो दस बहाना हे। तोला मोला सबला जाना हे, तोला मोला सबला जाना हे। आनंद भैया। काहे जी? ए दुनिया में जनम ले हन मोर भाई। जनम ले हन। ए दुनिया ला सब ला छोड़ के जाए लगही। हाँ, समझे, समझे। खाली हाथ आए हन, आए हन। अउ खाली हाथ जाए लगही। जाए लगही। ओ पाय मैं काय कथों जानथस? काय कथस? हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। अउ जियत ही राज समोल हे। समोल हे। अउ मरे म कौड़ी के दाम नइ हे। फुटहा मांदर कस खोल हे, फुटहा मांदर कस खोल हे। ए दुनिया में जनम ले ले भाई, भगवान के भजन करे लागही। करे लागही। भगवान के भक्ति करे लागही। करे लागही। तब ए चोला पापी काया के मुक्ति मिलही। मुक्ति मिलही। चल भाई घनश्याम, आधा मिनट से 1 मिनट भगवान के भजन लगा लेथन अउ चोला ला मुक्ति पाके रद्दा ला बना लेथन मोर भाई। चल भैया, चल। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। मोर। हाँ भाई, तोर जी, तोर। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया। अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ए घनश्याम, ओए। का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा।